जमीयत उलमा इस्लाम वारा चो सुभान अल्लाह। मुखे जीम जमीयत जो तो वणे छोजो जीम में आहे जिहाद रखल ऐं जीम जो धन जवानन में ऐं जीम जो धन जवानन में मुझे जीअ में आहे जीम जड़ल। मुखे जीम जमीयत जो तो वणे छोजो जीम में आहे जिहाद रखल। जेको जीम खां बाद थो मीम अचे उन मीम जी कहिड़ी ॻाल्हि कयां। जेको जीम खां बाद थो मीम अचे उन मीम जी कहिड़ी ॻाल्हि कयां। आ मीम मोहम्मद मिठड़े में ऐं मीम मोहब्बत सां थो ॾिसां ऐं मीम मके मदीने में ऐं मीम मुजाहिद में थो ॾिसां। ॾाढो मीम जमीयत जो आ मिठो ॾाढो मीम जमीयत जो आ मिठो मुंहिंजे दिलि ते मन ते आहे चिटल। मुखे जीम जमीयत जो थो वणे मुखे जीम जमीयत जो थो वणे छोजो जीम में आहे जिहाद रखियल। जेको मीम खां बाद थो ऐन अचे सो ऐन बि आला शान भरियो। जेको मीम खां बाद थो जेको जीम खां बाद थो मीम अचे जेको मीम खां बाद थो ऐन अचे सो ऐन बि आला शान भरियो। आ अब्दुल्ला में ऐन मिठो ऐन उमर उस्मान मिठो। ऐन अली सोहणे में अदा ऐन अली सोहणे में अदा ऐन इबादत में लिखियल। मुखे जीम जमीयत जो थो वणे छोजो जीम में आहे जिहाद रखियल। जेको ऐन खां बाद में या थो अचे तैं या जो अदा छा शान ॾसां। जेको मीम खां बाद में या थो अचे तैं या जो अदा छा शान ॾसां। यासीन याहया यूनुस में याकूब नबीअ में या थो ॾिसां ऐं हज़रत यूनुस में आया ऐं हज़रत यूसुफ में आया ऐं या थो सचन यारनि में मञा। या मुंहिंजी जमीयत जो आ मिठो या मुंहिंजी जमीयत जो आ मिठो तैं या सभु को आहे प्यार थियल। मुखे जीम जमीयत जो थो वणे जेके मज़ो अचे सुभान अल्लाह जो नारो हणे। मुखे जीम जमीयत जो थो वणे छोजो जीम में आहे जिहाद रखियल। जेको या खां बाद में ता थो अचे तंहिं ताजो मक़ाम बि आला आ। तौहीद में ता ऐं प्यार में ता तारीफ़ में ता तालीम में ता ऐं शेर जिया तलवार में ता तौबह में ता तज़ीम में ता शहज़ादा ताही जमीयत जी शहज़ादा ताही जमीयत जी मुंहिंजे मन ते दिल ते आहे चिटल। मुखे जीम जमीयत जो थो वणे छोजो जीम में आहे जिहाद रखियल। मुखे जीम जमीयत जो थो वणे छोजो जीम में आहे जिहाद रखियल। इन जलसे गाह खां चंद कदम आगे मदरसा मदीनतुल उलूम हमादिया जंहिंजो फैज़ माशाअल्लाह परे परे ताईं पहुचे पियो। पोइ अॼु हिन महफ़िल में हज़रत साईं अब्दुल क़य्यूम हालेजी शरीफ़ वारनि जे हथां जर्नेल इब्न जर्नेल क़ाइद सिंध अल्लामा राशिद ख़ालिद महमूद सुमरी साहब जे हथां उन नंढड़नि ते दस्तार जो वर थींदो। पोइ मौलाना अब्दुल करीम सोलंगी साहब हुकुम फरमायो त इन जो बि शेरड़ो ठाहियो ऐं दस्तार जी